जिला के अंतर्गत पलारी ब्लॉक के ग्राम पंचायत कुसमी म महिला कमांडो ग्रुप के लगभग 30 ठन गांव ल सुग्घर बनाए के संकल्प लेके काम करत हे। महिला मन के बातचीत होए म बताइस के ओमन लगातार 3 बछर ले हफ्ता म चार बार गांव के साफ सफाई करथे। गांव म जे मेर गंदगी दिखही, तिहां रोज साफ सफाई करे के संकल्प लेथे। मैं ग्राम कुसमी कमांडो ग्रुप के अध्यक्ष हरव। अउ ये काम करत हव, स्वच्छता के प्रति कतेक दिन से करत हव? 3 साल होगे। एक एक हफ्ता के दौरान करथन, अउ आज से संकल्प लेवत हन कि मतलब हर रोज करबो करके। जहाँ ग्राम पंचायत के सब जगह ला साफ करना है, जहाँ गंदगी रही वहाँ वहाँ ला। लोगन मन ला का संदेश देना चाहत हव एकर माध्यम से? जहाँ गंदगी रही वहाँ मन ला साफ करना है, अउ मतलब जनता मन ला ये संदेश देना है कि साफ सफाई करके बीमारी ला नहीं फैलाना है। ऐसे टाइप। कमांडो समूह में मालती नायक कुसमी के। कतेक दिन से साफ सफाई? हमन 3 साल हो गए, हफ्ता में तीन बार करत रहेन। अब ओकर बाद आज से संकल्प कर ले हन, रोज के साफ सफाई करना है। लोगन मन ला का संदेश देना चाहत? वो मन ला बोलत हन, साफ सफाई, गंदगी नहीं फैलाना है, मस्त साफ सुथरा रहो, ऐसे कही बोल रहा है। जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ में। मैं हूं आप मन के साथ चेतन पुरेन, और जो बलौदाबाजार जिला के अंतर्गत पलारी ब्लॉक के ग्राम पंचायत कुसमी में एक ऐसे कमांडो ग्रुप है जो सफाई के साथ साथ स्वच्छता के लोगन मन ला संदेश देथे और महिला मन ह मिसाल बनावत हे। महिला मन से आप जानकारी लेहन त बताइस कि हफ्ता हफ्ता में ग्राम कुसमी के हर मोहल्ला ला साफ सफाई करे जाथे, लेकिन आज से मन ह ये संकल्प ले हन कहिके बताइस हे कि आज से लेके अब रोज के रोज जहाँ पे ग्राम पंचायत म गंदगी दिखही, वहाँ पे साफ सफाई करे जाही। यही ला देखाबो हमन हर छत्तीसगढ़ी भाषा के साथ। आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।